कि 2-3 साल जितना परेशान रहले गुरु महाराज से कहन कि हे सरकार अगर कोनो दुश्मनो हो तो इतना दुख रहुआ मन दे काहे के रहुआ घोर परीक्षा ले ले बानी आ सबके कुछ देखते हुए आज अवधेश भैया के कृपा से गोलू बाबू के कृपा से जामंती दीदी के कृपा से आज भजन भाव होके जा रहल बा। जामंती दीदी के 13 बरस के उम्र से हम जाना तानी आज रहुआ घरे सूता तानी कालर खड़ा करके राउर बेटी अगर पढ़े जाती या सीना तान के घरे आवतिया तो ये दीदी के सबसे बड़ा हाथ रहे। उस समय रहे दीदी के कि वस्त्र से बढ़िया ना रहे लेकिन ऊपर वाला के कृपा भइल जनता के सेवा करत करत आज हमार दीदी मंच के मालिक हो गईली। चलिए एक बार बोले जयकारा लगाई तो हाथ उठाए रहे सब उठाए दो को हाथ दल बने 5-5 6-6 गो रोटी खाई ले तनी जयकार बोले तो हाँ प्रेम से बोली शेरा वाली मैया की। अब हराबाजी लगी हई टोला जीता ताकि हई टोला जीता। हाँ जी प्रेम से बोली शेरा वाली मैया की। अब रउआ सबके बोलक बा देखल जाऊ टोल जीता प्रेम से बोली शेरा वाली मैया की। ए भाई हाँ जी मकई के भूजा ढेर लोग खैले बा भात के कम खैले बा जयकारा हो चले। हाँ बाबू का कृपा बा जो हमने कहा दिए उपस्थित होके का मौका मिलल बा। हाँ जी बबुआ रे हाँ ये हमारी के दरबार में हाँ मौसम चल रहा बा। हाँ जी लास्ट एगो देवी गीत एगो सोहर से सेवा रही ओकरा बाद हमने के कार्यक्रम समाप्त करी। कैसे रे बबुआ कि निमिया की डार मैया लावेली ही ले रावा हो कि झूली रे झूली ना मैया मोरी गाए लिगी पिया हो कि झूली रे झूली। यही गीतिया के जेकर दांतवा टूट गई रहला गोलू बाबू कनिंगे गावेला कोई जन होई लगावा के देख ली आ तनी सौ गिरीश पाउडर लगा ले लो उठवा पर उ लोग कनिंगे गावेला नीनिए की देरी में लेनी ले रे की झीली रे झीली मेरी गे की झीली काहे कि मुंह बंद कर ले तो सारा उठ लाली पोता जाई। अरे निमिया की डार मैया लावली ही लरावा हो कि झूली रे झूली ना निमिया की डार मैया लावली ही लरावा हो कि झूली रे झूली ना निमिया की डार मैया लावली ही
देखिए आनंदी आ गइल मिजाज हरिहर हो गइल बैठी सब